भाई, ये तूड़ो तो गिरा लियो। अरे भड़ जाणो तूड़ो आलो आगो जको छीदो करायो है। अरे 11 ही के, ये बुडलती के 111 पाती आ रही ही। के करूं, यां न मरियो जा, न जियो जाए भाई, के करूं? एक बेटो ब्यायो गयो हाल, तीन तो फेर भी कुंवारा बैठा ही। के करां भाई, मां जावां द्या, क्यांकर लाग रही है महाराणी, हैं? बेरो ही कोनी, महाराणियां को भी मोटो काम होगो। ए बळ जाणी कड़ तो टूट गई, के करूं? ए कड़तुआ सूं चालती मैं, फर फर काम करती, लेकिन अब काम हुवे कोनी। मन तो बळ जाणो घणो ही करे काम करबा को, लेकिन वो करतो ही कोनी समय। मैं काम घणो ही कर लियो। ए तो यां घर सूना सूना लागे। एक महाराणी लाई, जको कोई काम की कोनी, न काम की, न काज की, दुश्मन अनाज की बळ जाणो। कठे बड़े बेटी बेटा ने 20 साल पाले, पढ़ावे, बड़ा करे, ऐसी लोती है। कई हमें समझ में कोनी आवे, छोरियां ने भी रोजीना कई बुला ल्यूं अठे। हैं, बाके भी बापड़ियां के सासरो लाग रे। अरे बा रे, टूट गा रे, अठे बैठ जाऊं के। यां तो कोनी बैठो जावे, कुर्सी लेके सी गई, उठणो तो पड़सी। ए भाई, के करां? ये भाई राम जीड़ा, उठा ले भाई, उठा ले भाई राम जीड़ा। अरे, आ कुर्सी पड़ी है, अठे बैठ जाओ। आ कड़तू सपा ही जवाब दे दियो भाई, बळ जाणा। घणो ही खाटो राबड़ी खाईड़ी, पर ई बुढ़ापा का मायने 80 में जाता है तो दे दियो धोखो। ले बाली बा। मां तो बैठी है भाई। तू इनको नहीं बैठी कठे जक काम के लाग रही है, गावड़ी भी तलड़ो कर रखे। ए माँ। ए बेटा, आगी के थे? के करे तू? ए बेटा, यो तलड़ो ही तलड़ो कर दिया, जो सोर सोर आखी होगी। तो तन्ने क्या नहीं सोना, बैठ जा। ए बेटा, ने सोर ना, रो टुकड़ा कोनी मिले बेटा, काम करे टुकड़ा मिले। ये गाजर घणी सुंदर, घणी 6 फुट की सागेड़ी आ रही है। दे ले बाली, या तो ये दोपहरी में लागी रहे रोज। भाई, के करां, काम है अर करम है बेटा। भाई, आपणे कन कोनी करती क्या माँ, ये रोला कर बैठो बेटा, देख। आ एक कुर्सली पड़ी रे, का कुर्सली पड़ी, बैठ जाओ बेटा। ए बेटा, आठम से मुंडो करछी थार खनी। और तो सारी के? ए बेटा, सागेड़ी होशियार हूँ, थाने देख, सागेड़ी होशियार। अरे बरी जाऊं बेटा, मैं सागेड़ी। मैं तो उनको जाया हूँ दोपहर दोपहरी छते। ये कुर्सी पे मने के दिया पजबाली। ए बेटा, तो मेरो कोनी है, दे बा कुर्सली पड़ी लिया बेटा। बैठ जा सुम तो। दो पग दे के लिया। हाँ बेटा, थे आगी मन बहुत चोखो लाग्यो बेटा। मैं सागे आगी। थारो मुंडो या राजी राजी देखूं ना, जब मैं तो हरी भरी हो जाऊं बेटा, सागेड़ी राजी राम, ये तो तू ए तो माता ने निरोगी निरोगी देख के मैं हरी भरी हो जाऊं। ए बेटा, चोखो यही रह जे बेटा, दुनियादारी सुस्की मत सीख जो फालतू। ये क्या ने सीख? हाँ, दुनिया भिड़ावणा को काम करे बेटा, थे तो राजी राजी रह जो। ए तो मैं बेटा थन पानी ले दूं मैं। ए माँ, मैं तो लिया सा, रहने दे। बेटा, बेटा, लिया, एक चा को गुटको बना ले जी बेटा। मेरो तो बनायो कोन जा। बागड़े तो भाभी। ए भाभी नंटी गेड़ी है गाँव कानी, बोली मैं न्योलगढ़ जाया हूँ, जको थोड़ा लुगड़िया लागड़िया ले आऊँ। मैं क्यों जा लिया। तो हम तो तन बेरो या नटू तो कोनी, मेरो हजिया को ना, नटिया भी मत करे। हाँ, अरे भाई, अब देख थाने बताऊँ, आपणे तीन बीरा कुंवारा ही थारे, हैं? कठन करो संग, करां वाली कोशिश तो करां ही, हाँ। करो भाई, ओ देख घर या सुन्नू सुन्नू लागा, बे को के सलटे, हैं? तीन तीन एक घर है, जरा चार चार। ये मैं ही है, देखा, तीन छोरी एक जगह किया जाने, क्यों मैं ही दोनों माना एक जगह आ जा, मारे दे ले कहीं को प्रेम है। भाई, ये मारा मिलके काम बात तो सही है कि है, ले लेकिन ले वहाँ के। बडोड़ी बाई एक जगह है, एकली है बेचारी, बा किन छोड़ रहा जाए। बात तो बेरो ही है भाई, समझू हूँ, समझू हूँ, थे खोज किसे समझू हूँ, पर छोरी आजकल दे भी कोनी भाई। माँ, ए माँ तो देला गाँव में बात करे के आव अगलो जाट छोरी के दे, छोरी दी बढ़िया का आस्था ने छूट बुटी कोनी। ए भाई, यहीं रह जो, ये थारी यहाँ बात सुनू ना जा, मेरे तो यहाँ छाती का मानी है, भाई, भाई, ठंडक ही ठंडक हो जाए कि भाई, मेरी छोरी भाई राजी खुशी रहे और आपका घर में सागेड़ी हंसती खेलती रहे, बस आई चाहूँ मैं तो। हाँ भाई, और भाई इतना, और सागेड़ा लावणी तावणी के लिए आराम करान, मजा करान। ए भाई, वो काम कुम चाल रहे हो, वो पूरो हो के बेटा? ये वो जैसी। ए बेटा, मन तो कान में भी फोन में सुने तो आत कोनी, भाभी ननती बताओ, ये भाई रे तो काम चाल रहे। नहीं, वो तो सही बतावे हो जैसी तो वो तो। हाँ, अब भाई माँ देख, मैं तो जावांगी। ए बेटा, 1 घंटे बाजार जाके आई, आ चुनड़ी ले जा, बोली वाली। ये आ जा बोला। ए बेटा, जाके कोनी बोले, के के टांटिया लड़ा ले ये। ए माँ, क्यों कोनी लड़ रहा, घणी बोला तो। अम्मा का टांटिया लड़ा, टांटिया लड़ा तो ज्यादा और उछलती है। बेटा, वो तो मैं बतलावे दोनी माँ बेटी, मैं कन्ने सुणूं थारी पावर की। है, जा बोले भी तो कोनी, शर्मावे थोड़ी सी। अब भाई माँ देख जावांगी दूसरी बस में, मैं सोचो साथे जावां। ए बेटा, चोखो जाओ, राजी खुशी चल जाओ। भाभी ने कह दे मैं आई ही। ए बेटा, थाने रिप्यो दे ली। ना, कोनी चाहे माँ तो, तुम्हारे बन आवे ने। की करेगी? मारे के करूँ तो। कोनी चाहे, रुपया दे ली। कोनी चाहे के बेटा, अच्छो बेटा, सुना ना, बाले ने, अब बैठी रही आखिर मान तो कोनी चाहे रुपया। राजी खुशी रहजो बेटा, ए लडो बडो। सागेड़ी मौज करो, राज करो। अच्छा भाई, चाल से। चाल भाई। कुर्सी में तो ये की पजा दिया, उठ सु भी गया। ले मैं काट देसूं। ले, काटनी पड़सी। हम तो आपका पोत्या ने देसी मन दे। ए भाई, ये मेरे तो थे हाल भाई ओडे ओडे के गुटकी ने कह दिए, कह दे बतो आती रुकी। ए की, ये थे दो एक घड़ी और चाहती ना बात। ना भाई, माँ थन के कोई और दे चीज जा रे काम कतरो। ए क्या, अच्छो जाओ, जाओ बेटा, जाओ। ठीक है, चला माँ। होशियार रहिए। ओ बेटा, चलो, चलो। देख पर मैं। अरे बेटा, मन ने करसी तो कुण करसी, मन नहीं करनो पड़सी हो तो। अरे भाई, मेरी तो दोनी छोरी राज करे भाई। हरिया बाग है दुनिया के, जाणू कोई है ना की जीण और हरसा को सो बाग है भाई। ले भाई, ये काम करा, चावड़ी को गुटक्यो बनास्यू चूल्हा पर भाई, छड़ी तोड़ न्यारी लेनी आज। ये भाई, के करा? ये भाई, खल खल बेसा, खल को टाइम को 1:30-2 बजे लगा। और मेरे तो एक बात समझ में कोनी आई, घंटे के लिए बाजार में गई ही। अरे भाई, ननद बाई टपक पड़ी अठे तो। भाई, मन ना रुझणा ही कई होवे। अरे सासू घणी चुपली है या। आप वाली पेंशन तो बेटा ने देबो करे। अर मन्ने बेगार करबा के लिए मैं ना, काम करबा के लिए बीनणी है, और पीसा देबा के लिए बेटियां ही, बेटियां ने कणा भी बुला ले, बिना कोई वजह का ही बुला ले, आओ बेटियो, आ जाओ। अर बेबी बड़ी मेरे मन न रूना जरा आ जाए, और ले लिया पेंशन, और कणा की कणा घंटे 2 घंटे के लिए आवे, बे पीसा के लिए आवे के, और कोई काम ही कोनी के, मेरो तो मिलके ही कोनी गई बे कणा। अत्ती बार में मौका तोका देखे कि कणा अनाज की अपलो काम हुए, और कणा पाठे हूँ टूका। इया कोनी, मेरा दरी कोन जच्चा है, थे सोक्या पर हाथ फेर मेल बैठ की। इया कोनी कि आपके घरां रे, अरे सासू को ले जाए, कदे क्यों ले जाए, कदे क्यों ले जाए, कदे क्यों ले जाए। अरे बुडलती मन देता तो इना जोर, और अन्य देता दरी जोर कोनी, क्योंकि ये तो बेटी ही ना, मैं भूरेगी। मेरा तो छाती में जदी है ना, कि ठंडू को है, आ दोन्यू नंदा ने भिड़ा द्यू, है ना? और भिड़ा द्यू के घर ही कोन बड़बा द्यू फेर। ओ काम मन करनो ही पड़सी। ए लड़सी ना जणा मेरा मत फायदो जैसी। ए तो दोन्यू आंका तो बाग ही को जोर को है दुनिया के। जको एक तो है ना राधा और एक कृष्ण। ये की ही, ये को प्यार मैं तो आज तक कोन देख्यो। आड़ो प्यार तुड़ाऊं ना, जदी मेरे तो है ना इसकी शांति मिले। हर जदी मैं तो जिया जन्म पाऊं, नहीं कोन पाऊं मैं तो दरी। अबे ही करस्यूं कोई इलाज, फोन करबा देवा न दुनिया ने। ए भाई, बाई तो आएड़ी है, ठे सागेड़ो काम करे और माँ के चिपकेड़ी रहे, सोचा माँ के नहीं है गाठी, मेरे के तो कुणसी गाठी है, मैं तो देर कुणसो बाने घरो कर दूं। ए भाभी, बाली कहाँ बैठी है? ये भाई, ये करे है के खेत का माल छोटी बोझो सागेड़ो। हो, सागेड़ो करे है। ये है के? हाँ। माँ कठे रह गई तो? माँ आवे होले होले। हाँ, माँ हाँ, चाल्यो चाल्यो कोन जाना तावळ, माँ आगी तावळ। हाँ, सही बात है भाई। हाँ। ओहो, और जणा? और तो ठीक है भाई, इसको ने अब मैं तुमको 1-2 दिन रे सांझ को करवा दें, बापड़ी माँ ने थोड़ी ठाली, जणा माँ भी बोली, भाई, आजा जो थोड़ो खेत को और जचवा दे। हाँ, सही बात है। मैं तो दोनों जनी मारो बैठाणो लागर तो लियो कर। हाँ। अरे, अम्मा मको चाल्या 2-4 दिन। बात तो सही है भाई, थारी बात मैं सही मानूं। और 5-4 दिन बाई आ जैसी जना मारे भी दुनिया का पीर को और को निकल जैसी। हाँ, बाई आ जैसी, एक दिन तू आ जा, एक दिन बाई आ जैसी, माला घर को माल ही तो सोनो है थाने। हैं, मार सु थोड़ी लाड प्यार है। ए भाभी, माल मूल क्यों कोन सोरा, जिया को माँ दे ना बोई ले जाओ और बोलो सो ले जाओ, बेईमानी हो रही है भाभी या। भले मारे बेईमानी क्यों कोनी हो रही बाई जी, थे ले जाओ। अरे मार तो बठे भी मारे सासू ससुरा क्या की आडी कोन लगावे, नणदां तो ब्यादी जको बबी ना, जको जिया में आवा ना बे की आवे है। भाई, मन्ने कोनी बेरो, और तो मन्ने बेरो कोनी, पर माँ की पेंशन पर तो ते हाथ मार राख्यो है। कते पेंशन आवे माँ के? ओहो, अरे थारो घर खर्चो चलाओ, माँ माने ना कोनी लिया के देना, जो कोई ले जावा, काल परसों में दोनों बाण मिलबा के ले, जको माँ कना में ना कोनी 100-100 रुपया दे, बबी कोनी लेगी, मैं 10-10 रुपया लेर गई। झूठ बोले, पूरी की पूरी झूठ बोले, या सोचा। अरे क्यों देना, जको तेरे सामने दे भाभी, ओले क्यों कोनी दे माँ, थारे बेईमानी बढ़ रही है। चोखो मने सोक्यू बेरो है, थे इयां सोचो के भाभी ने तो कणा ही आपां बावली बणा देस्यां। अरे भाभी बावली कोनी बणाई सके है। तो भाभी बेईमानी को तो कोई इलाज कोनी। अब बेईमानी मेरे कोनी, बेईमानी थारे है। म्हारे तो कोनी रे, तेरा माथा बेईमानी बढ़ रही है ना, जकी भाभी कोई हुई निकले कोनी। बेईमानी थारे है, इयां सोचा भाभी मां कन जा जा के थे थाले पीर जाओ ना, थाली भाभी ना, थारे में क्या है? म्हाली भाभी इयां करे ना, तो लठ ही 6-6 फुट का। अर काम इयां जचा दे इयां। तो लठ तो उरे भी होगा, थारो जचाओ जना और कोई काम। म्हारो क्या जचा दो, इयां ही थोड़ी पोल तो देखो थे। की थे भाभी हो ना, भाई की तो भाभी भाभी। अच्छो, सोक्यू बेरो है मने थारो। थे इयां सोचो के बेरो कोनी, सोक्यू बेरो है। हाँ, बा दूसरी आवे जना बा हाथ मार ले जाए, थे आओ ना, थे हाथ ए भाभी, तेरे बेईमानी है ना, मां तो मां बुलासी ना, मां बैठी है ना, तेरे तो अच्छा, तेरे बेईमानी है ना, तो तेरी बेईमानी बरतबो कर। मैं तो आई हूँ खेत में आया, चाय बनाऊँ, तेरे के लिए भी जो गिटले तू भी। ओ, चाय बाळ के मेरो कालजो बाळूं के घणी मीठी लाई है। मैं क्यों कोन ले जाऊं, मैं क्यों कोन ले जाऊं? सबके तो ले जाए, और फिर मैं क्यों कोन ले जाऊं? भाभी, ले वाली एक थैलो दे दे, और पातू यहाँ फेंकी देख, वो यहाँ दे दियो दे, एक तो साड़ी लिया माखनो और एक बेच दियो। बेईमानी में ना राखी। मंगा लिया होगा। ले जाओ भाई, मैं क्या लेखूं, पकड़ो। मैं तो थाने कदे टोकी भी कोनी। अरे सो बेरो है मने, तू क्या घाल घाल मां पीसा दे दे जना बेस तो मने दिखाई दी। हर चीज थोड़ी दिखा दिखा ले जाई हूँ। तो मेरी नमकीन खासो। यहाँ तो पहाड़ दौड़े ही पड़े। म्हालो घर तो काल ने बिकाऊ आ जाए। ए नणदा कोई इठे है ना के पूरो रहसी ना जा, ए तो कदे क्यों, कदे क्यों, कदे क्यों, हैं? थोड़ो थोड़ो भी करसी ना तो ए घर को बाडो लगा लेसी, हैं? बा क्या करी बूंद बूंद सु घड़ा भरे, बिया बूंद बूंद सु है तो सोक्यू ले जासी। यार मने थोड़ी सोक्यू ही दिखावे है, ए दिखावे कोनी, ए तो अठे आवे जणे भी मने बुरी लागे, बुरी के लागे। अठे राज करनो चावे है, या सोचे कि आपां तो दोन्यू भाण अपलो पेट भर लिया बस, भाभी पड़ो कुआ खाड में। जेवे तो आ नणदा नी फेंट कर दिया। जको आपणे घरां आसी ना, एक ने चोखी राख लेस्यां और एक ने माड़ी राख लेस्यां, इयां करती करती दोन्यां ने भिड़ा देस्यां, दोन्यू ही आणो बंद कर देसी। बस तो आपां करस्यां जे सीख। बडोड़ी कन करूं। आ छोटकी तो बोली तेरा ताली, आ तो मानेगी कोनी, पर बडोड़ी के कम दिमाग है, बा मान लेगी। हेलो। हेलो। ओ बाई, के करो हो? क्यों कोनी करां, अठे आराम ही करां दोपहरी में। अइयां के? हाँ। अच्छा, अच्छा। थे बताओ, आज क्या करनो हो? ओ, इयां करनो हो। बा छोटकी है ना, थाने दिखे जियां की कोनी बाई? हैं? हाँ, बा इयां की बुला बुला थाने तो काम का लगाए रखे सारे। तो बाई, काम तो बड़ी भाभी म्हारो ही है, दोन्यू भाणा तो थारो ही है, पर बाई काम बराबर को ही करे है, दो सीर में रहना जा, दोन्यू बराबर तो में ही कर लिया, एक माँ को कर लिया, एक बारा को कर लिया, हाँ। मेरो बारा को कर लियो, बा माँ को कर लिया। तो बा स्याणी ज्यादा है, माँ काम कमजोर आवे, और बार का माने पसीना धूल माटी का माँ तो थे ही वो गए। हैं? तो बाड़े माटी में जलम्या आए, इमें मरनो ये बाई, मैं तो थारो भलो चाहूँ हूँ, जरा थाने दो बात बता दी, मानो न मानो, बा थारा बात की बात है। अब थाने मैं कह दियो कि माटी धूल में तो थे ही बता दो, साची साची बताओ कि थे ना कि थारो ब्याह करया, फिर बार को करियो, कोन करियो? बारा को ही करूँ तो मालकाई कुण करी? मालकाई बड़ी भाभी की, मालकाई माँ की। हाँ, देख ले, मन्ने सो बेरो है, बा छोटकी है ना, मालकाई पर तो हाथ रख राख्या पूरो को पूरो। ए मालकाई तो मेरी सासू करे। ओहो हो, सासू दरी कोन करे, बा सासू ने भी आपके बल कर राखी है। हैं? थाने बेरो ही कोनी। बा छोटकी तेज तरार बहुत ज्यादा है, जकी बा मिनटां का मायने प्लान चेंज करके तो थाने, है ना, जकी सासू भान कदे एक जगह बैठी देखी की थी? बैठी काम का लागी रहा ना, के करना। हाँ, तो तने काम का लगा लगा के तो या चावे ना कि बा काम का लागी रहा और आपां मालकाई का पर हाथ छाती दी राखां आपणी। अब तो माँ को करे ना, अब तो बतला ली सासू, बतला ली। हाँ। आगती होड़ी सो जावा। आगती होड़ी सो जाए। अब देख दिमाग लगा जे तू कि बा तने कदे कन्ने बिठाई ही, कदे क्यों बेली पूछ्यो हो, कि कदे ओ आपणे घर में कम है, बत्ती है, कोई पूछ्यो हो के तने? बड़े, ये तो कोन पूछो। कठे सु पिस्सा आ रहे हैं, कठे दे रहे हैं। मालका ऐसा ही थोड़ी करे, घर में एक आदमी करया करे। अरे, तो पूछणा को फर्ज तो बणे है ना, थे भी काम करो ना, नौकरानी वाली जियां। बढ़िया बात तो सही है तेरी, काम तो पूछो के वा कदे कि भाई आपणे ओ ब्याह है, ओ बात है, थाने मैं न्योलगढ़ ले चालूं, थे तो बी खोरसेड़ा का माने इयां का अधमरिया हो रहा हो, थाने तो क्या को बेरो ही कोनी। बढ़िया बात तो सही है, मने पूछो तो कोनी, पण मैं ये सोच लियो, एक ही करया करे मालकाई तो घर में। ये सोच लियो, ओए तो बोला बग्गा कठे ही तो, जणा ही तो बा पूरी पर कुंडली मार के बैठ गई के। अब है ना, मेरी बात कान खोल के सुन लियो। न्यारा न्यारा हो जाओ जको चोखी तो आराम हूँ मालकाई करसी तेरी। और चोखो कम काम और आराम करसी पूरे दोपहरी के मायने। अब तू है ना जकी सारे दिन 12 बजे ताई लागी रह पाए, नवा धोई कर पड़ जाए, हैं? और शाम के बोई घोरसेड़ो और इयां करती करती तेरी तो आधी जिंदगी तो गई, हैं? कणा सुख का दिन देखेगी ये तू? गई भाई भाभी, मेरे तो 40 साल की तो होगी। हाँ, अब मेरी बात कान खोल के सुन लियो, मैं भलो ही चाहूँ, कोई बुरो कोनी चाहूँ थारो। सही बात है। हाँ? ठीक है, मेरे तो देख समझाना को फर्ज हो, समझा दी। ठीक। ठीक है। चेप दियो। अइयां ले नणदां ने काबू में है। इयां बेरो ही कोनी पड़बा दियो बिने कि मैं खणू के चाहूँ और करणू के चाहूँ। अर बा आधा दिमाग की लुगाई। हाँ भाई, अर बस सही है, मालकाई तो एक ही आदमी करे करी, पर मैं तो बाळ दी वास्ते। अब आप बुझाओ और चाहे ज्यादा बाळो, मैं तो कर दियो मेरो काम, काम कर जी। लो भाई, आज भाभी क्या बुलाई चांस कई, मैं तो खड़ी आ गई, कतरा दिन होगा, इन तो फोन भी कोनी कर्यो। भाभी राम राम है। ए भाई आगा के, चोखो कर्यो थे आगा तावळा ही। चोखो कर्यो थे आगा। ए मन बता के बात होगी, क्या बुलाई चांस कई? भाई, ये थे टेंशन मत लियो, मैं भाई, मैं तो भागी आई। हैं? पिंडस आलो ऑपरेशन करानो पड़सी वाल्यो। है ना? जको थे बाळो मन है काम कढाओ मेरे। ये भाभी मन कठे टाइम है काम कढाबा ने। बाळो, एक बार नहीं काम कोन कढा सको थे। भाई मेरे ने तीन तो गाय, दो भैंस, कत्ता बा का छोटा मोटा टेम या 50 हो रहा है मेरे तो कोई। घर में वाली न्यारी निरवाली मेरे तो कोई लोटो पाणी को भरबाळो ही कोनी। लोटो पाणी कोई भरबाळो कोनी, पर ये तो देखो कि भाई अनाज की है। ए थारे भाभी एक है, भाई भाभी एक और से चारो, मन तो मरबा न जहर खाबा न भी टाइम कोनी। ओ बाळो जहर खाबा न टाइम कोनी, पर एक मनो तो कह जिया काट दियो। ना भाई, मैं तो भाई भाभी राजी रहे चाहे नाराज रहे, मन तो मेरे एक 5 मिनट सिर दुखे ताने सो क्यों उथल पुथल हो जाए, ढांडा तो ढांडा बां बां करबा लाग जाए, टाबर टाबर करबा लाग जाए। मेरा भाण भाभी कोई एक रोटा को सारो नहीं, कोई गिलास को सारो नहीं, कोई बर्तना को सारो नहीं, क्या को है? अब भाण ही भाभी, मैं तो तेरे फंक्या कमा के न्यारी निरवाली होगी, नहीं मैं मारो आराम काम काट लेती। भले मैं तो के फंकी लगाई, मैं तो देखो थारो भलो ही चायो, जको अब चाहे बुराई को भांडो मेरे पर डालो थे। बुराई को कोन दूं मैं तो, अब भी कोन दूं तन। हाँ। बात बताऊं मैं तो एक। बात बताओ, थे तो कह दियो तेरी फंक्या, मैं तो भाई सीख दी, मानो न मानो, थाने कह्यो भी हो साफ साफ। चोखो तू चोखी, हाँ। चोखी दी, पण भाई मन तो कोन टाइम। बाळो ये के करस्यो, आ यार जाओ, चाय पानी तो पी जाओ फिर। ना भाई, मन तो कोन टाइम है, तो कठे मन तो, मेरा सो क्यों उजड़िया फिर बीजा। ए भाई, मैं तेरो ऑपरेशन कराऊं तो तेरा बळ कराए देखो, आज के बाद मन तो करी भी, मतलब ये तो हमारी तो फोन ही कोनी करे मान कणा। और आज ऑपरेशन वाले टाइम I ने जब भाई ननद कर देसी। ये तो बाळी भाई ऑपरेशन बखैकरी एड़ी में यहाँ पड़े काम आया करे। एड़ी हो एड़ी है, आज माने गया साल 5 हो गई को तू फोन करके कोनी पूछे भाई मरो हो के जियो हो। और आज ये ऑपरेशन की आई ना दर्द होयो जणा भाई ननद याद आई। कर ले तेरो, करा ले। काम खटो गो है। ए तो 5 साल में म्हाली बा बातां नी गावा लगी, तो भूली ही कोनी है। और 5 साल होगी बा बातां ने। अब तो भाभी के कहना तो भीड़ अड़ी, और बी भीड़ में ही साथ कोन दियो है तो। देख के। हाँ। भाई, बी भाभी का काम देख। क्या का? मां गया बाद 5 साल में बा फोन कोनी कर्यो, कर्यो की? कोन कर्यो, मेरे कन तो कोन कर्यो भाई, तेरे कन कर्यो। भाई, ये भी कोनी भाई, आपां ने एक गाबलियो बदला के और आज ताणी बा पूछ्यो कोनी कि थे मरो हो, जीवो हो, फलाण ढिकाण बात आपणे टाबरां का ब्याह मुंडा के पड़े। हाँ। और आज फोन करे मेरे कन। हाँ। के थे तावळा सा आओ, मैं गई भागी भागी, मेरो तो होगो सांस खड़्यो और अत्ती चिंता होगी। हाँ। गई ना जना खा खा ने मैं ऑपरेशन करास्यूं। जो ही जा एक महीने मेरो काम काढो। मैं आ गई उठी। दो एक सुना की। मैं गाँव गई ना। जना ऐ लबज मन बोल्या, भाई, इयां आ जाओ, थे न्यारी हो जाओ, थारो जपा लियो, मैं तो मानी कोनी। और तू जाके ना आता ही न्यारी हो जाओ, मन बेरो जना डी पड़ गो कि इके भी खबी भाभी अपनी जियां भाभी करी है। खबी करकी ना बाळी जा तो भी कहीं बेरो है भाई। तो मन जना थोड़ी कही कि मन भाभी कही यार, मैं जना न्यारी हूँ। ए, मन ने के बेरो तो। चावे यही कि आपां ही माने थोड़ो घणो सारो दे दिया भाई, एडी टेडी भी कन जाबो करा, आपस ना बाएं देखिया न्यारी कर दिया तो ए आवन आज भी न कहीं जरूरत पड़ी आपणी। आ बोल, पहली तो भी कहीं रोजीना की रोजीना ये रहती। कि ओ ले जा माखणो, ओ ले जा, ये ले जा, क्यों कोन लाई आपा कणा? क्यों कोन लाई? तो बा तो यही कहती कि थे यहाँ ले जाओ, पण बीका पेट का मात्रो। भाई, तेरो तो मन बेरो कोनी, मैं तो आती ना जती बरी बा माँ क्यों भी देती ना, तो बिन दिखा के लेती, जिको मुंह मोड़ मोड़ के देखती रोजीना। और गेड़ा का गेल और पड़ती जी टाइम तो, कि ना जो थे ये ले जाओ, माँ का कनूर भी ले जाओ, आपा दोनी जने गई। तो भाई, ए बात तो गेल पड़ती जी तो तन पहली भी दिखे, पण ये दिखे, पण मेरे तो यहाँ को चश्मो फिरो। चाल बिन समझा के तो ऐसे बिन बात तो बता क्या नहीं। बाळी बात नहीं दी ज्ञान जो तू ही समझाया, मैं तो की आई बिन। तो खै आई जणा ठीक है। चल ना, मेरे सागे चाल तू। सागे तो चल, चाल। हाँ, बिन के बता के से आपां। हाँ, अर जणा अड़े सीर कमा रही थी ना, आज आपां बिको भी काम बिन जाके पूछांगे, ले मने बता कुण सो पहले जाती ना जी, एडी टेडी आपणो काम करके नरे दुनिया तो कोन गयो जातो, पण एक दिन 15 दिन तू जाती, 15 दिन मैं चली जाती। तो बिन तो ये लागी कि सुल्डबा ना होए नणद। हाँ, तो बिन तो जणा तड़े तो यही लागे, पण आप खुद ने बेरो पड़े ना, जणे बेरो पड़े। अब अड़ी लागी ना, कोई कोनी आई बीका भाई ले। हाँ। कोई आड़ोसन आई, कोई ये कह देती कि भाई काम मेरो मैं कर लूंगी, थे मत आया करो, तो भी चल जाती। हाँ। अपन भी न्यारी क्यों करावे, अपने घर ने भी क्यों फोड़े वा। न्यारी करा दी, भाण मां गया बाद बा कणा फोन कर्यो ने, कोई और कर्यो ने। हाँ। अभी रात दे बा कुण सा मुंडा को फोन करे है? अब तो बिन जरूरत है ना तो। जरूरत है तो चाल, बिन खै की तो जरूर है। आपकी गली काटसी। हाँ, आपके हिसाब हूँ काटसी आपकी गली। चल। भाभी, कहीं बैठी है उदास हुई? दोन्यू आगी मैं तो। ये। हाँ। एक मन्ना के ले आई होगी। एक मन्ना के ले, एक आ रहसी, एक मैं रहसूं। जणा तो सगळो काम करियो भाई थे। मेरो ऑपरेशन हो जाए पिंडे साड़ो अर थे बेगार कर दो जणा मेरे तो। पर घरां थारे? घरां के, म्हारे तो कोई ना चिंता। मैं काम सगळा ही करां भाभी। नहीं है के? हाँ। चोखो भाई। ना आज की जणा मैं तड़के ही चल जाऊं फिर ऑपरेशन के लिए। ना, तू तो अभी उठ जा। नहीं है के? ठीक है, जा मैं अभी जाऊं, सुन, संभाल लीजिए। तने शर्म ही कोनी आई के थोड़ी घणी? अभी उठ जाऊं, सगेड़ो काम कर दियो और फलाण कर दियो। तू के करे गेला ने? तने न बुलाणी, तेरे इयां पेट में अतरो कालो बढ़ रह्यो है, इयां ले जा, बियां ले जा, फलाण ले जा, ए भैंस ले जा, मां कने एकली मिल जाए। मैं तू न हुई ना ते एक 10 रुपया भी कोनी लेके गई मां के कनूं। तेरो कालो बढ़्यो कठे हूं। अर फेर तू के करी म्हारे में? आ तू गांव में नजर पसार के देख ले कि थाली सी कोई भी करी के। मां गया बाद, म्हारे गाबलियो बदला बाद तू एक दिन फोन करबा जसी कोनी हुई। आ तेरे जरूरत पड़ी ना तने ननद याद आई। तो तेरा काम तू ही काढ़ी। तेरे ही होई की। तने खाबा नहीं, तने बताबा ने, तेरी आंख खोलबा ने। पण तू ये एक या छाती पर या हाथ रख के देख कि थाली भाभी थारे में या करे नहीं कि तने कदे घरां बाड़े ही कोनी। अर था आ तो माँ बाप बैठे ही, बे गया बाद ही की करे, तेरे में की बीतनी है बा बताई। मैं लेके क्यों कोन जाई अठे हूँ? आ लेके जाती तो भी म्हारो कुछ कोनी। 1300 डोल देख्या नहीं, तो लीरा तीन कराती। सीख मान ली, न्यारी होगी, आज मैं ही दोनों जने सीर में रहती ना, मेरे ना सरावारी करके ना मत। आज तानी दुख पावां तेरी सिखाऊं, और तू भी पारी अब, कोई कोनी आबालो तेरे। भाई, मेरे समझ में आगो बा, 5 साल में ही आगो हो, बस मेरो फोन ही कोन करियो गयो। मैं तू शुक्र मनाई ना, तू आज ये बता, आज मैं थाली मारने को आ बात, जणा बुरी तो मैं भी लागू, पण बात पर के बीते की बेटी आज के करे है सासरा के मां, अपनी सगी तो आत कोनी। सही बात है, मैं समझ गई थारी बात। जे टाइम पर ही मने बेरो पड़ गो साल एक बाद में, आ 4 साल में मैं थारे कानी फोन कया कोन करियो, की मुंडा की दिरानी फोन करे। तो आज भी मुंडा की करी ने भी तू 4 साल पहली करती तो म्हारे भी ठंड होती भाई। माँ तो कोनी पण देख भाभी तो अपनी माँ की जगह ही है। देख रू तो मेरे भी अब अणाई आगी ना जणा फेर मैं सोची भाई। अभी जाके मेरे कन आज ही घरां जाके ना मैं बोली, मने अतरा दिन होगा, मैं आन मुंडा कोन बोलवा देनी तू। मैं तो मेरी बाणा ने भी फोन कर लियो और सन फोन कर लियो भाई, एक मनो कढ़ा दो, एक मनो कढ़ा दो। कोई कोनी, आपको तो आप बता दिया बाणा ने भी, या न करी। नावड़ तो जाती पर मेरी मोटर बाहर कोई फायदा कोनी ही। आप वाला का आप वालो अड़्या करे है, कदे ही दूसरे को नेड़ा को। रियल स्टोरी है। रियल स्टोरी है और कोई मने बताई है, जरा मैं आ शूट करी है। और दूसरी बात, ओ वीडियो थन कसोक लागे, कमेंट करके थन जरूर बतानो। अगर थारे भी परिवार में ये की कोई बीत रही है कोई के ऊपर, तो थे मने खुल के बता सको हो। थारी कहानी म्हारी जुबानी थारे सागे शेयर करी जाएगी। और के बात के बरो कोई फर्क ही पड़ जाए कि भाई हाँ, या नहीं करनी चाहिए। तो देखो, वो वीडियो थाने कसोक लाग्यो, शेयर कर दीजिए। राम राम। राम राम।